भगवान मो स्वामी कुआड़े चली गले ए पर्यंत से फेरले से कुआड़े जाइथिबे कौन करुथिबे से सतरे तांकर लोभित रूप मो मन को आकर्षित कर दउछि तांकर चेहरा मो आख्या करे नाची उठुछि जेबे जुआड़े गले मत जणे के जानती एमती को कार्य पड़ा जे मत कि न जन से कुआड़े चली गले सतरे सतरे मो स्वामी कौन से असुविधा हो ना ना से पाप भावी ना उचित हेनी मो स्वामी को कौन से असुविधा हो आसबे मो स्वामी निश्चय फेरी आसबे कहीं से जमी फेरी आसबे मो निकट को एते बड़ खुशी खबर टे जनबे सतरे से कथा शुणिकी मो स्वामी खुशी में पागल हाँ से खुशी खबर या मो गर्भरे 2 मासर संतान टे बढ़ुची हाँ प्रथम खुशी खबर मो स्वामी को जनइबी बाबा को एवं राज्य समस्त को जनइबी और मो स्वामी को आसवा बाटा को मु अपेक्षा रही हाँ हाँ अपेक्षा रही भौज नमस्कार। अरे तमे तमे ये कौन पे आसीछ तुम गोटे उपहार नहीं आसी भौज मु कौन कहल मो पुणी तमे उपहार नहीं आसीछ हाँ भौज किंतु ना ना मत लड़े ना तमरी उपहार कहीं ना एते बड़ उपहार मत दे सारी से ऊपर को मुझे भूली पारी ना के भूली पारे जो ऊपर के राजा महाराज मत कलंकित बनी दे अच्छा चली जाओ तुम्हें मत लड़ा नहीं तमरी उपहार चली जाओ निश्चय चली जी भौज हेले से दिन किसी कहीदेली बोली ए पर्यंत मैं से कथाटा भूलिनी हेले भूपन तुम गेल दियर अरे तुम एमती गोटे उपहार नहीं कि आसी भौज केबे स्वप्न रे भाभी नथिबो ना केबे भूली पारिबनी भौज अरे एमती को उपहार नहीं कि आसी जे एते बाध्य करूचा ताहले से उपहारटा देखिने भौज आ तुमको जदि भल न लागिबो मो उपहार धरि मो बाटरे मु निश्चय चली एते बाध्य जे करूचा तारे प्रथम से उपहारटा मु देखिने कौन से उपहारटा तापर ग्रहण करबे कि न करबे विचारटा पर मु करबे ताले से उपहारटा अछि कोठी सेठी अछि भौज निजे जे देखिलियो तुम उपहार कोठी अछि जे उपहार सेठी अछि ठीक अछि ताले मु देखि रहछि से उपहारटा कोन सेठी अछि भौज निजे जे देखिलियो तुम उपहार अरे ठीक कोठी तो देखते नहीं कोठी अछि कोन अछि भौज सेठी अरे भल रे जे देखिलियो तुम उपहार ठीक अछि जा भौज जा बंधु अरे ये मनीषा मैंने बड़ा मनीषा नहीं ये मानु को इट कौन बात नहीं आते चा अरे से मनीषा होचंती बहुत भल मनीषा हाउ ए मनीषा होचंती मो बंधु हाउ आज तुमको जेमिति हेले भी मो बंधु से तो हाथ मिसेबा को हो भौज चुप करो तुमको लज्जा लागुनी निज बड़ भाज को कहूचा अन्य पुरुष सहित हाथ मिसेबा पाए बाहर सती नारी निज चौठी रात्रे स्वामी को छाड़ी अन्य पुरुष सहित राशिले चौथिल से दिन तुमको लज्ज लगे देखो से आज्जा बाज्जा कथा गुड़ाक बंद करे तुम एठू चली जाओ नचेत मोर स्वामी आसले सब गोटी गोटी कर सत कहीदे सत पर से दिन कही लो प्रथम देखार अपमान तृतीय थर देखारी पूरा करदेवी आज हूँ से समय लो है सारा बाबू बंधु हर समय विलंब न करी शीघ्र शीघ्र तो हाथ मो हाथ छंदी निश्चय बंधु देख भौज भल भल मानि जाओ मो बंधु हाथ मिसी देखो तुम्हें मैंने जीवन नहीं अरे जीव पे आसिली एठी भल दशा अच्छी भल मानि जा नचत जबरदस्ती टेकीदेवी वही करी चली जीवी और बाबा को सब साथ कथा कहीदेवी बाबा बाबा
ଏଠି କ'ଣ ହଉଛି ବେ ଏଟା ବେଶ୍ୟାଳ ନା ରାଜଉଆସ କାହିଁକିନା ମୁଁ କହୁଛି ଜବାବ ଦିଅ ଏଟା ବେଶ୍ୟାଳ ନା ରାଜଉଆସ ଏ ବାପି ମାନେ କହେ ରାଜାର ରଖନ୍ତୁନି ବାପା। ଏଇ ତମ ବନ୍ଧୁ ୟାକୁ ପାପି କହିଲା କେମିତି? ଏ ବନ୍ଧୁ ତମକୁ ବନ୍ଧୁ କହିବା ପାଇଁ ମୋତେ ଲାଜ ଲାଗୁଛି, ଘୃଣା ବି ଲାଗୁଛି। ଛି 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 ତମେ ମୋ ବନ୍ଧୁ ହୋଇ ଏତେ ତଳକୁ ଖସିଗଲ କେମିତି? ଯାହା ଘଟଣା ଘଟିଛି ତମେ ହିଁ କହିବ ସତ୍ୟ ଘଟଣା। ମୋ ବନ୍ଧୁ କାହିଁକି ହୋ ହଳ ଚିତ୍କାର କରୁଛ ତମେ ମାନେ ମୋ ରାଜମହଲ? ସବୁ ସତ୍ୟ ଘଟଣା କହିବି ବନ୍ଧୁ। ଆଲୋ ଏ ରେଖି ତମକୁ ପରେ ସେଦିନ କହିଥିଲି ସତ କେବେ ଲୁଚି ରହେ। କହିଦିଅ ସବୁ ସତ୍ୟ ଘଟଣା କହିଦିଅ। ସବୁ ସତ କହିଦେବି ବାପା। ଆପଣଙ୍କ ସାନ ପୁଅ ମୋ ସାନ ପୁଅ ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ କ'ଣ କରିଛି? এই বাপি মানে কইতে কর এই বাপি সাথে মতে হাত মিশাই মিଛ କହୁଛୁ ତୁ, ମିଛ କହୁଛୁ ତୁ। ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ମୋ ସାନ ପୁଅ ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ମୋ ପାଇଁ ଶୁଣ ସେ କଦାପି ଏମିତି କାର୍ଯ୍ୟ କରିନଥିବ। ତୋ କଥାକୁ କଦାପି ଶୁଣିବି ନାହିଁ କି ବିଶ୍ୱାସ ବି କରିବି ନାହିଁ। ତୁ ମିଛ କହୁଛୁ, ମିଛ ହିଁ କହୁଛୁ। ସତ କହୁଛି ବାପା, ମୁଁ ମିଛ କହୁନି। ଆଉ ଏ ବାପିଟା ମତେ ବଳାତ୍କାର କରିବାକୁ ଚାହେଁ। ଏମିତି କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଲାଗୁନି? ପ୍ରକୃତ ସତ୍ୟ ଘଟଣା ମୁଁ କହିବି ବନ୍ଧୁ। ଏଇ ଆପଣଙ୍କର ବୋହୂ ହଉଛି ପୂର୍ବତନ ପ୍ରେମିକା। ଏଇ ଆପଣଙ୍କର ବୋହୂ ସହିତ ମୋର ଅନେକ ଦିନରୁ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ। ମୋର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ହେଲୋ ଏ ରାକ୍ଷୀ ତୁ ପରେ ମତେ ସେଦିନ କହିଥିଲୁ ଯେ ତମେ ଯଦି ମୋର ନ ହବ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ମୁଁ ବିଷ ଦେଇ ମାରିଦେବି। ବାବା ମୁଁ କ'ଣ କେବେ ମୋ ସ୍ୱାମୀ ବିଷୟରେ ସବୁ ଭାବି ପାରେ? ଆହୁରି ଅଛି ବନ୍ଧୁ, ଏ ଯଦି ଦରକାର ପଡ଼ି ମୋ ଶ୍ୱଶୁର ଯଦି ମୋର ରାସ୍ତାର କଣ୍ଟା ହେଇ ଛିଡ଼ା ହବ ମୋ ଶ୍ୱଶୁରକୁ ବି ସେଇ ବିଷ ଦେଇ ମାରି ବାବା ମୁଁ ପରା ଆପଣଙ୍କ ବିଷୟରେ କ'ଣ ମୁଁ ସବୁ ଭାବି ପାରିବି ବାବା? ଏ ଭାବି ସବୁ ମିଛ କହିଯାଉଛି। ଆମ ଏଇ ସୁନାର ସଂସାରକୁ ଚୁନା କରିବାକୁ ସବୁ ମିଛ କହୁଛି। ତୋ ସୁନାର ସଂସାରକୁ ଚୁନା କରିଦଉଛି। ଆଲୋ ମୁଁ ଯଦି ମିଛ କହୁଛି ତୋ ଗର୍ଭରେ ଯୋଉ 2 ମାସର ଛୁଆ ବଢୁଛି ଏଇଟା ବି ମିଛ। କ'ଣ କହିଲ? 2 ମାସର ଶିଶୁ ସନ୍ତାନ? ହଁ ବନ୍ଧୁ। ପୁଣି ମୋ ବୋହୂ ମା ଗର୍ଭରେ? ହଁ ବାପା, ମୋ ଗର୍ଭରେ 2 ମାସର ସନ୍ତାନ। ଆରେ ଏତେ ବଡ଼ ଖୁସିର କଥା ଯିଏ ଆମର କୁଳର ପ୍ରଦୀପ କୁଳମଣ୍ଡନ ହେବ। ମୋ ନାତି ମୋ ହାତ ଧରି ଏଇ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ବାଟ ଚାଲିବ। ସେଇ ଖୁସିର ଖବର ତମେ ଜାଣିପାରିଲ ଅଥଚ ମୁଁ ଜାଣିପାରି। ଆପଣ କେମିତି ଜାଣିବେ ବନ୍ଧୁ? ସେଇଟା ପରା ପାପ ଗର୍ଭ। ନାଇଁ ବାପା, ନାଇଁ ବାପା, ଏଇଟା ପାପ ଗର୍ଭ ନୁହଁ। ଏଇଟା ହଉଛି ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଅନୁସାରୁ ବାପା। ମୁଁ କ'ଣ ବିଚାର କରିଥିଲି କି ମୋ ସ୍ୱାମୀ କୁଆଡ଼େ ଯାଇଛନ୍ତି ଯେ ସେ ଯେମିତି ଫେରି ଆସିବେ ମୋ ନିକଟକୁ। ପ୍ରଥମେ ଏଇ ଖୁସିର ଖବର ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଜଣେଇବି, ତାପରେ ଆପଣ ଏବଂ ରାଜ୍ୟରେ। ବହୁତ କହିଗଲୁ, ବହୁତ ଶୁଣିଲି। ମୁଁ ତୋ କଥା ଶୁଣି ଶୁଣି ମୁଁ ବଧିର ପାଲଟି ଯାଇଛି। ଏବେ ଆଉ କାହାର କିଛି କହିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ କି କିଏ କେବେ ମୋ ଆଗରେ କୈଫିୟତ ଦେବାର ବି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଯାହା କହିବି ମୁଁ କହିବି, ଯାହା ବିଚାର କରିବି ମୁଁ ହିଁ ବିଚାର କରିବି। ସମସ୍ତ ସାକ୍ଷ୍ୟ ପ୍ରମାଣକୁ ଭିତ୍ତି କଲା ପରେ ସିଦ୍ଧାନ୍ତରେ ଉପନୀତ ହୋଇ ଆଜି ଏହି ବିଚାରକୁ ବିଚାର କରି କହୁଛି ଯେ ପ୍ରକୃତରେ ଦୋଷୀ ହେଉଛୁ। ଏମାନେ ପ୍ରକୃତରେ ଦୋଷୀ ବାବା। ପ୍ରକୃତରେ ଦୋଷୀ ହେଉଛୁ ତୁ। ନାଇଁ ବାବା, ମୁଁ ଗୋଟେ ଛୋଟ ଘରର ଝିଅ, ଛୋଟ ଜାତିର ଝିଅ। ତୁ
ବଡ଼ ଘରର ବୋଉ ହୋଇଥାନ୍ତୁ କେମିତି ଅଲକ୍ଷଣୀ ତୋର ଯୋଗୁଁ ମୋର କେତେ ବଡ଼ ସର୍ବନାଶ କୌଣସି ଦୋଷ କରିନି ବାପା କେବଳ ତୋର ଯୋଗୁଁ ଆଜି ମୋ ପୁଅ ଗଙ୍ଗା ଯିବା ବାଟରେ ମୋ ସ୍ୱାମୀ କୋଉଠି ଅଛନ୍ତି? ମୋ ପୁଅ କେବଳ ତୋର ପାଇଁ ବିଷ ଖାଇ ହେ ଭଗବାନ କେବଳ ତୋର ପାଇଁ ମୋ ପୁଅଟାର ପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଛି ବାପା ଏଇଟା ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଆରେ ମୋ ପୁଅ ମରିଗଲା ମୋ ବାପା ହୋଇ ତୋ ପାଖରେ ମିଛ କହିପାରିବି କେମିତି କେମିତି ମିଛ କହିପାରିବି ଅଲକ୍ଷଣୀ ତୁ ପାପ ରକ୍ତକୁ ଗର୍ଭରେ ଧାରଣ କରିଛୁ ସେଇ ପାପ ରକ୍ତରୁ ଜନ୍ମ ନେବ ଗୋଟେ ଜାରଜ ସନ୍ତାନ ଆଉ ସେଇ ଜାରଜ ସନ୍ତାନ ମତେ ଜେଜେ ବାପା ଡାକିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ସେଇ ନିଷ୍ପାପ ଶିଶୁ ସନ୍ତାନକୁ ତୋର ସେଇ ଅନ୍ଧାରୀ ଗର୍ଭ ଭିତରେ ସମାଜରେ এই দুনিয়ারে স্বামীটা মরিগলা পরে স্ত্রীটা বিধবা হয়ে যায় আজি ঠার তো হেলু গোটে বিধবা স্ত্রী পছে দে তো মথার সিন্দুর হাতে দে তো হাতর শঙ্খা ছিটাই দে তো গলার মঙ্গল ভালে রাখি তো হাত বাবলিরে পরা স্বামী যোগ নাই एमिति समय बदली गला जिए लिखिला कपाल लिखन तेरे निर्दय केमिति सतने का आगे घंटा पथ चलू हम जीवनर बाट दैव लेखि धन पाखे मन बंधा पड़ी के मन बंध पड़ी सिंदूर टंका चढ़े पत पाप दुनिया विश्वास चढ़े गला सात जनर संपर्क जेते अभिशाप संपर्कर डोरी जाऊँ कहीं केमिति रहिबा विधवा होई एमिति रहिबा विधवा होई हल्ले रखी मन मन भाविथिलो एई राजौ आसल चली गला परे पुणी थरे प्रेम पाप संपर्क रखिबी बोली हेले नाइले रखी तोर सह विलास कब केबे पूरा हवा पई देबी काहे कि ना बहु पर तते भल पाउथिली लो हे बाबा ओरे बापा सेई मो भल पाइबार उपहार टाको नैया एई नेले रखी एई त होती फिको थली लो आज धरे गागा बोली कहबो मालो हे मते किछि
ভিক্ষ দিও মা জীবন যমুনা হে যমুনা নই রে মাঝি দুই কূল যায় খাই দুই কূল যায় খাই মা বাবা ছাড়ি দিছি শাশু ঘর দুঃখ এই তো ভোগুছি মাগুছি হাতপাতি জীবন যমুনা বিধবার দুঃখ দেখুছ না মা ମୋ ପ୍ରତି ଯଦି ତାହାର ଦୟା ଅଛି ତାର ଏଇ ବିଧବାକୁ ଭିକ ମୁଠେ ଦିଅ ଭିକ୍ଷା ମୁଠେ ଆଣି ଭିକ୍ଷା ମୁଠେ ଦିଅ ଆଣି मुठे बिका आनी गो जननी दांडे जाके बिका रुणी लिखी दिला भिक्षा मागी
नहीं